उठ मिले दो नर नारी, चरण दोय चरे उणा मत लियो, मन में हर्ष हुयो। सेन भगति करी संत पधारे, उठ मिले दो नर नारी भाई, उठ मिले दो नर नारी, चरण दोय चरे उणा मत लियो, मन में हर्ष हुयो भारी। सेन भगति करी संत पधारे, सेन भगति करे संत पधारे, उठ मिले दो नर नारी रे, उठ मिले दो नर नारी, चरण दोय चरे उणा मत लियो, मन में हर्ष होयो भारी। चरण दोय चरे उणा मत लियो, मन में हर्ष होयो भारी। सतगुरु भगवान की। केवे सेन भगत कर संत पधारे, उठ मिले दो नर नारी। चरण दोय चरे उणा मत लियो, मन में हर्ष हुयो भारी। सज्जनो, बाबा श्री लालनाथ जी महाराज संत है, बहुत अच्छे परमहंस थे वो। आज भी उनका मेला लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है। उन्हीं की तरह सेन जी महाराज श्री राम भगत थे और वो भी श्री राम प्रभु की भक्ति करते थे। उस समय की बात है। राजस्थानी बोल र केऊं जण मन की आंटा टूंटा नाम आवे तो जका थाने गार हुणाऊं, पसंद आवे जण ठीक है, नहीं जण। अरे हलका रे लोयलो मारियो सेन भगत घर, हे काई वीरा सेन भगत घर। भगत बत्सल भगवान की। केवे सेन भगत घर संत पधारे, उठ मिले दो नर नारी। चरण धोय चरणामत लियो, मन में हर्ष हुयो भारी। एक समय री बात है, सेन जी महाराज बड़े अच्छे भगत थे। एक समय में भगवान बांरे ऊपर कृपा करी। गुजरात में यां बांदूगढ़ नाम रो एक गांव है, जार तो म्हारे कोनी देखोड़ो, पण सुणोड़ो है म्हारे, हुणोड़ो है, बीं हिसाब थाने बताऊं। सेन भगत घर संत पधारे, उठ मिले दो नर नारी, चरण धोय चरणामत लियो, मन में हर्ष हुयो भारी। एक कोई राजा रे कोह डूब जण कांई है के सेन जी महाराज बीं रे घरे दिन रात जाया करता नौकरी चाकरी करने। एक दिन भगवान री मेहर हुई सेन जी भगवान माथे। सेन जी महाराज रे घरे कोई संत महाराज जी आ गया मार दाई। जण सेन जी महाराज कांई करियो के बीं संतां री सेवा में लाग गया। अर बा राजा आळी दूटी है जकी भूल भाल गया। जाईजी कोनी, पछे हंकारो कर माळ दे नट गया दोनूं कोर। जण केवे आ लकारे लो मारियो, सेन भगत घर है कांई। राजा रा संतरी आया, संतरी आर केवे, सेन जी घरे हो कियां? जण सेन जी आप तो लाई बोले कठूं, संतां री सेवा करां। सेन जी री घराळी सुंदरी है जकी अळगाऊं हाथ ला जो लुगाई हाथ लगावे ज्यूं। बा बोली के कांई काम है? बाकी थोड़ी बोली चाली ज्यादा ही। करड़े बाप री, जण कियो कांई काम है सेन जी? बटाऊ बड़ा कर मारे। इतो कियो का संतरी तो आपरे लाई अधर हुरु भरे गया। संतरियां कियो के भाई राजा थोड़ो काम है, बांने बुलाया है। कोई काम जरूरी हो गयो। आज कोनी जब आऊं के बांने कह दो म्हारो। वर आई बे। इतो केर से संतरी जका पाछा बठे राजा रे दरबार गया परा। सेन जी महाराज सुंदरी ने केवे, गूंगी थे ओ काम गलत कर लियो। कियां? के राजा कांटा कित्ते ही काम बुलाया, बठे होठां ऊं मारी, कुआड़ियां बाढ़ी, फालतू खून आई करी। अर थे ऐसा बांने उत्तर दे दियो, आ तो बात थारी गलत है। केवे सेन जी सुणो सुंदरी, म्हे जावां राजा ताई। केवे सेन जी। सेन जी महाराज सुंदरी ने उत्तर देवे पाछो के गूंगी थे ओ काम गलत कर लियो, मने एकर एकर जार आणो पड़ी बठे। देण राजा मार किस्म को फर्क कोनी। केवे सेन जी सुणो सुंदरी, म्हे जावां राजा ताई। अरे थे तो करजो संतां री सेवा, म्हे जावां राजा ताई। अरे थे तो करजो संतां री सेवा, म्हे जावां राजा ताई। सेन भगत घर संत पधारे, उठ मिले दो नर नारी। वीरा सेन भगत घर, ओ सेन भगत घर संत पधारे, उठ मिले दो नर नारी। अरे चरण धोय चरणामत लियो, मन में हर्ष हुयो भारी। अरे चरण धोय चरणामत लियो, मन में हर्ष हुयो भारी। भगत बत्सल भगवान की। सेन जी महाराज बठूं सुंदरी ने इती बात के और राजा रे दरबार खानी रवाना हो जावे है। सेन जी महाराज केवे, केवे सुंदरी सुणो, केवे सेन जी सुणो सुंदरी, सुणो जी ओ म्हारी बात। थे तो करजो संतां की सेवा, म्हे जावां राजा ताईं। भाई सेवा तू कर ले, हूँ जाऊँ हूँ राजा ताईं। कांई ठा कांई काम भोळाई, ई हिसाब नटिया तो कियां काम चाली। इयां कर सेन जी महाराज बठूं गे परा। सुंदरी पाछो उत्तर देवे। सुंदरी सेन जी महाराज ने केवे, भरतार जी हुणो म्हारी बात। राजा तो इयां है कि कवाड़ की और तलवार हूँ हेले भाला में एकर मार दे, पण मरिया जावां कीं बात कोनी। पण संत कांई, संत लोग कांई है कि रूठ जावे नी। जण गुरु महाराज रो साधु रो वचन कांई है कि झालीजे कोनी भोळे काळ में। सुंदरी केवे, केवे सुंदरी सुणो सेन जी, राजा रूठियां दे कांई, मतलब राजा रूठियां कांई दे आपां ने, मारी तो और बेसी कांई करे। सजा आई तो मारणो बेसी तो आग में तो बो नाखणे में रियो। केवे सुंदरी सुणो सेन जी, राजा रूठियां दे कांई, जे संत महाराज रूठ जावे तो बी दरगाह में आपां ने जग्या नाई। केवे सेन जी सुणो सुंदरी, केवे सेन भगत घर संत पधारे, उठ मिले दो नर नारी, चरण धोय चरणामत लियो, मन में हरष हुयो भारी। देखो सेन जी महाराज संतां रो बहुत ही आह्वान कर बड़े ही चाव संतां री सेवा करे है। प्रभु री कृपा हुवे सेन जी पर। जीवां पर बाबा जी लादनाथ जी मात भगवान री कृपा है, शिव गोरख री है। ये साहब सेन जी एक भगत हा, प्रभु री कृपा हुवे सेन जी माथे। तो सेन जी महाराज इतनी बात के परा और बठे राजा रे दरबार जाता रहे, बठूं पाछा आ जावे। राणी जी तो सेन जी महाराज ने धक्कम धक्का बठे राख लिया, घरे जावण दिया कोनी। भगवान श्री राम सेन जी महाराज रो रूप धारण कर और बठे राजा रे घरे जावे, कांई बात बणे देखो। आधी रात रा हरि पधारिया, आधी रात का हरि पधारिया, सेन जी रे कारज ताई रे भाई, सेन जी रे कारज ताई, सिर पे आया हरि हाथ धरियो, कंचन हो गई सारी। सिर पे आया हरि हाथ धरियो। सेन जी भगवान ने भगतां माथे देखो कितनी गजब कृपा करी है श्री भगवान। के वे आधी रात का हरि पधारिया सेन भगत के कारज ताईं। आय ने राजा हाथ धरियो, कंचन कर दी देह सारी। राजा जी रो कोढ़ ऊपरोड़ो हो, अर सेन जी महाराज बठे जावता रोजीना सेवा चाकरी करने, तो सेन जी महाराज रे घरे एक दिन कोई संत महाराज आ गया, जणे कांई है के बारे एक दिन चूक ना होगी। के वे आधी रात का हरि पधारिया सेनां रे कारज ताईं, सिर पे आय हरि हाथ धरियो, कंचन कर दी देह सारी। भगवान आवता ही कांई है के सेन जी रो रूप धारण करोड़ो हो, राजा रे महल में गया। संतरियां बठे पूछताछ करी, कियो भाई सेना यार, इयां कियां चाली? भगवान कियो कियां? के यार तने म्हे कणी बठे बुलावण ने भेज्यो, हाथी अर घोड़ा अर बठे देर, तू अब ई टेम रो आयो, अब थारो कांई काम है अठे? भगवान सेन जी रो रूप धारण करोड़ा बठे बोल्या, अब आवड़ो डोरो कर दूं, थे डरो मती। राजा जी बठे कुर्सी ढाळिया कांई है के चौक में अधर बैठा या कड़ा ले रहा रे। संतरी बठे तातो तातो पाणी ढोळा ज्यूं जाता। राजा कहे, मने हुआवे करड़ो, थे ढोळे ही राखो। भगवान सेन जी महाराज रो रूप धारण करोड़ो, लारले पासे मार दो आंगलियां लगाई है, तो राजा रो शरीर है जो एकदम ठंडो टीप हो गयो, ओळे ही। राजा मन में विचार करियो, पाछो फुर देख्यो कोनी, बीं पहला ही के बैठो, एड़ो आदमी कुण है जको आपां रे यां मामलो उपचुप हो जको हगळे ने ठीक कर दियो, ज्यूं जोगो हूतो अब नींद में। हाँ, एड़ी कांई चीज लगाई है बेटो, एड़ो आदमी कुण है? उठ परभाती राजा बोलियो, रात किण री ओ। उठ परभाती राजा बोलियो, रात किण री, ई बारी बीरा रात किण री, ई बारी बीरा रात किण री, ई बारी। उठ परभाती राजा, राजा बोलियो, रात किण री, ई बारी रे बीरा रात किण री, ई बारी बीरा रात किण री, ई बारी। बेगो तो बुलावो बीने रंग रे रावळे, कंचन कर दी म्हारी देह सारी रे बीरा, कंचन कर दी देह सारी। सेन भगत घर संत पधारे, युत मिले दो नर नारी बीरा, युत कर मिले दो नर नारी। चरण धोय चरणामत लीनो, मन में हर्ष हुयो भारी, बीरा मन में हर्ष हुयो भारी। भगत वत्सल भगवान की जय। बोलो श्री लादूनाथ जी महाराज की। राजा जी महाराज रे कांई थोड़ो सो हास आयो और कांई राजा पाछल फोर कियो, बेटो ओ काम ठीक करियो। तो बीं टेम में राजा जी महाराज रे आर भगवान दो आंगलियां लगाई है। जण राजा हूं पछे कांई है के म्हाळे ताईं टिकीजी कोनी। थोड़ो घणो कोई खुशी वापर जा जण म्हां हूं कोनी टिकीजे तो। जकी बात राजा मांगी जको कांई है, राजा सुबह दिन उगता ही बकावटो हुयो पड़े के संतरियां ने हेलो कर लियो के भाई हुणो रे, अठे आओ। बारी थे हगळा ही काढो, म्हारे कम कम थे 100 खंड आगे फिरो। बारी थे हगळा ही काढो, पण रात एड़ो कुण आ गयो बेटो, कोई नीमू लगा ने आ गयो है। इतो आ ठंडो किरो लाग्यो जको म्हारे एक ही हलडाटे रे मां शरीर में शांति वापर गई। एक संतरी बोल्यो, महाराज, सेन जी आया रात रा 12-1 बजे बाद में आया, बे थारे सिर पर हाथ मेल्यो जो। बाद में कांई के पाछो कोई को लाग्यो नहीं, और मैं हगळा ही बारी काढ ली। राजा चा कोन पी, बीं पहला ही जा कियो के सेन जी महाराज ने बेगो बुलाओ। रात जके री बारी ही की री, बेगो ही बुलाओ। केवे उठ परभाती राजा बोलियो, रात किण री थी बारी। बेगो बुलाओ रंग रावळे, कंचन कर दी देह सारी। सेन भगत घर संत पधारे, उठ मिले दो नर नारी। चरण धोय चरणामत लियो, मन में हरष होयो भारी। संतां री सेवा करणो कितो तकड़ो फळ मिले सेन जी महाराज ने। अरे आ हलकारे हेलो हेलो मारियो सेन भगत घर। कांई बीरा सेन भगत घर। कांई। अरे बाने तो बुलावे रंग रे रावळे, राजा वो दूतिया। ए कांई बाने राजा वो दूतिया। ए कांई। सेन भगत घर संत पधारे, उठी मिले दो नर नारी, बीरा उठी मिले दो नर नारी। केवे सेन जी सुणजो महात्मा, म्हे जावांला जाता ही, संतां म्हे जावांला जाता ही। थे तो करजो म्हारे घर संगत, जीमता रेवांला फेर मिलां, बीरा जीमता रेवां तो फेर मिलां। केवे आ हलकारे हेलो मारियो, सेन भगत घर है कांई। जण सेन जी महाराज आप ही बोल्या, कियो हां भाई घरे ही हूं तो रात रो ही। संतरी बोल्यो के इयां कियां हुआ, थे को म्हे रात रा ही घरां। संतरियां री भर चौधर पचगी। के थाने बुलावे रंग रावळे, राजा तूठिया दे कांई। मतलब राजा रे इतो कोड गयो, मन में हरष वापर गयो जको जाणे बे बीने कांई चीज दूं, इनाम में कांई दूं। आ हलकारे हेलो मारियो, सेन भगत घर है कांई। बाने बुलावे रंग रावळे, राजा तूठिया दे कांई। सेन जी महाराज संतां रे आगे पग चांपी करी है, हाथा जोड़ी करी है। कियो संतां, पहला बुलावण आया जके टाइम तो मने ई को जावण दिया नहीं। अब बापड़ा भळे बुलावण आया जण मने भळे जावण दो। केवे सेन जी सुणो महात्मा, म्हे जावां राजा ताई, जीवता रिया तो फेर मिलसां, नहीं तो सरगा माई। सेन जी महाराज संतां ने आ बात कही, संतां थोड़ी दोरी लागी है। संत महाराज जी पाछो सेन जी ने कांई केवे देखो। सेन जी महाराज ने संत पाछो उत्तर देवे। अरे राम राम करे बोले ओ महात्मा, हुक्म करो सेना माता जी, बीरा हुक्म करो सेना माता जी। केवे वो महात्मा सुणो सेन जी थे, हुक्म करो सेना माता जी, बीरा हुक्म करो माता जी। का तो राम जी साय करेला, नहीं तो आदे आता ही सेना, नहीं तो आदे आता ही। का तो सांवरियो साय करेला, नहीं तो आदे आता ही सेना, नहीं तो आदे आता ही। राम राम कर बोले महात्मा, हुक्म करो सेना मात आई। का तो सांवरियो सहाय करेला, नहीं तो आधे हाथ आई। संत महाराज जी सेन जी ने कहे, सेना डरे क्यों है? खुलो जा रहा तो थारे राजा बाल ही बांको नहीं कर सके, लार मैं बैठा। सेन जी कियो महाराज, इयां तो हीदो कियां जाऊं, बो होळी वाळो होठ है, जको तीखो करड़ो, कंठा मूं उतारे बाद में पाणी को मांगे नहीं। राम राम कर बोले संत जी, हुक्म करो सेना मात आई। का तो सांवरियो, मतलब का तो सांवरो मार देई, अर का जको मारो हेलो हुण लेई, मारो थारो दोनां रो। हाँ, सेन जी महाराज थोड़ा घबरा गया। महात्मा जी केवे, तू खुलो जा, कोई डरने री बात कोनी। का तो सांवरो हामी झाक लेई, अर नहीं तो मालो शरीर है जको थाली जिग्या मालो शरीर झोंक दां, वो आग में दई तोड़ जाए, पाणी में नाख। सेन जी महाराज राजा रा दरबार में पहुंच जावे, पर राजा जी कांई बात करे सेन जी ने। केवे वो राजा जी सुणो सेन जी, हुक्म करो सेना माता जी, सेना हुक्म करो थे माता जी। केवे राजा जी सुणो सेन जी, हुक्म करो सेना माता जी, सेना हुक्म करो थे माता जी। सतगुरु भगवान की। सेन जी महाराज बठूं राजा कने गया है, तो राजा बात पूछी है, भाई सेना, तू तो हदा ही आवे यार, रात यां काई करियो थे म्हारे? बोल, अब हुक्म कर, मांग तू, काई चीज चाहिए जकी तने पूर्ति करां मैं। सेन जी महाराज बड़ा ही घबरार बोलिया, पहली तो कियो के महाराज, कोई भूली चूकी हुवे तो माफ करिया। रात म्हारे घर काई है, कोई संत महाराज जी आ गया जणे, कूड़ बोलूं कोनी हूं थारे आगे। बांरी सेवा करण लाग गयो। राजा ने चढ़ आंख्यां होगी के रात बस हो जको सांवरो ही हो। केवे वो सेन जी, सुणो राजा जी। मैं मांगां सो है नाई, केवे सेन जी, सुणो राजा जी। मैं मांगां सो है नाई, सेन भगत घर संत पधारे। उठ मिले दो नर नारी, सेन भगत घर संत पधारे। उठ मिले दो नर नारी, चरण धोय चरणामृत लीनो। चरण धोय चरणामृत लीनो। मन में हर्ष हुयो भारी, सेन भगत घर संत पधारे। उठ मिले दो नर नारी, सेन भगत घर संत पधारे। केवे सेन जी सुणो राजा। मैं तो मांगां अलख अविनाशी, वो थारे कने है काई, मैं तो मांगां अलख अविनाशी। थारे है कने है काई, सेन भगत घर संत पधारे। उठ मिले दो नर नारी, सेन भगत घर संत पधारे। मेलियो। अर्ज करे सेना थां तांई, लेना रे चरणां में मेलियो। अर्ज करे वो थां तांई, सेन भगत घर संत पधारे। उठी मिले दो नर नारी, सेन भगत घर संत पधारे। सतगुरु भगवान की, भगत वत्सल भगवान की। सेन जी महाराज राजा ने केवे, ए राजा, राजपाट तो म्हांऊं हंभे कोनी, म्हे एक सांवरे री सेवा मांगां, बा थांऊं लीजे दे दो। बस श्री राम रो नाम ही चाहिए म्हाने। राजा जी नारेळ ले 10 रुपया बांध सेन जी महाराज रे चरणां में दंडोत प्रणाम करे। हे सेना भगत, धिन हो आप, धिन घड़ी धिन भाग जको म्हारे घर थारी आंलका संत पावणा पधारे। थारे घर बे संत आ गया, म्हारे घर थे भगवान हेंदे ही आ गया, ज्यूं शंकर भगवान आ जावे। इसी प्रकार सेन जी महाराज राजा ने सलाम करियो। राजा जी महाराज बड़ा ही खुश हो सेन जी महाराज ने बहुत आशीर्वाद दियो। इसी एक मन आई जिसी थाने हुणाई, कोई भूली चूकी हुवे तो माफ करिया।